त रउआ लोगन खातिर फिर से आ गईली एगो और नया गाना के अपडेट लेके। बाबू हो बता दें कि भोजपुरी के ग्लोबल स्टार जेकर नाम केसारी लाल यादव है और उनके जितना फैन बाटे ट्रेंडिंग स्टार के नाम से भी कहल हैं और हिट मशीन भी नाम से बुलावल हैं। तो आज के वीडियो में रउआ लोगन के खातिर लेके आवत अटे एगो नया भोजपुरी में ब्लास्ट करे खातिर नया धमाका सॉन्ग। कुछ ही घंटे पहले एकदम टीजर लॉन्च कल गई है और टीजर पे अभी तक ले 10 से 15 हजार प्लस अभी व्यूज चलते बाटे। तब भैया हो हाई पोस्टरवा हमारे स्क्रीनिया पे रउआ लोगन देख ली जरा सा। जौने गनवा के टाइटल है क्रिया बाटे बलम। केसारी लाल यादव जी के साथ में ई गनवा में एकदम डांस करत नजर आवे वाला बानी जेकर नाम आस्था सिंह है। और ई गनवा के लेखक यानी कि राइटर जे बा कृष्णा बेदर्दी नाम है, जवन की केसारी लाल यादव जी के मित्र हवें। और ई गनवा में म्यूजिक देले बाने बड़ भाई VR वर्मा जी। और ई वीडियो के डायरेक्टर बानी सिद्धार्थ कुकरेजा जी। तो ए बाबू तैयार हो जाओ फिर से हिट मशीन ट्रेंडिंग स्टार ग्लोबल स्टार जेकर नमवे केसारी लाल यादव है रउआ लोगन के खातिर फिर से भोजपुरी में बवंडर मचावेला आ रहल बाटे। काल्हे 23 अप्रैल के सुबेरे 7:30 बजे ई गनवा के लॉन्च कैल जाई ग्लोबल म्यूजिक जैक्सन यूट्यूब चैनल पे। और टीजर ना देखले बाटा तो ग्लोबल म्यूजिक जैक्सन यूट्यूब चैनल पे चल जा बाबू और वहीं पे टीजर एकदम बवाल मचावता।